लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर मोबाइल ऐप न्यूज़ 36 लाइव ला गूगल प्ले स्टोर म जाके झट ले डाउनलोड करव। जय जोहार। पड़ोसी राज्य मध्य प्रदेश म चलत घमासान ल लेके सीएम भूपेश के आइस बयान, कहिस कांग्रेस ले लोगन गुर्रा के जाथे अउ दुम दबा के वापिस आ जाथे। आगू कहिस, कुछ तो मजबूरियां रही होंगी उनकी, यूं ही कोई बेवफा नहीं होता। मध्य प्रदेश म ज्योतिरादित्य के भाजपा म प्रवेश के बाद जनता कांग्रेस सुप्रीमो करिस ट्वीट। भाजपा म प्रवेश म कांग्रेस आलाकमान कमलनाथ अउ दिग्विजय सिंह ल ठहराए हे जिम्मेदार। कहिस, राज्यसभा के टिकट नइ दे के कांग्रेस करे हे बड़का भूल। दंतेवाड़ा के गीदम थाना क्षेत्र म नक्सली मन फेंके हे पर्चा। पर्चा म भाजपा अउ एक कांग्रेस नेता ल जान ले मारे के देहे गए धमकी। नक्सली मन जनता अउ सरकार के पइसा हड़पे के लगाए हे आरोप। राजनांदगांव म खेले गइस खूनी होली। आपसी रंजिश ले दू युवक मन ऊपर चलाए गइस गोली, त दू गुट म झड़प होए ले चले चाकूबाजी म दू सगे भाई के होइस मौत। दंतेवाड़ा पुलिस विभाग म तबादला आदेश होइस जारी। आदेश म 11 थाना प्रभारी, दू उप निरीक्षक, एक प्रधान आरक्षक के संगे संग महिला आरक्षक मन के नांव घलो हे शामिल। खरसिया जंगल क्षेत्र ले 14 किलोमीटर दूर पंझर म जंगली हाथी मन के दल पहुंचे के सूचना ले ग्रामीण मन हे दहशत म। डीएफओ अउ एसडीओ के निर्देश के बाद रेंजर राजेश्वर मिश्रा अपन टीम के संग परसदा टीपाखोल हाथी मित्र दल के संग लगातार क्षेत्र म बनाए हुए हे नजर। नवागढ़ विधायक गुरदयाल सिंह बंजारे होली म अलग परंपरा के करिस शुरुआत। होली म आए लोगन ल रंग गुलाल के संग पौधा करिस भेंट। लोगन ले पर्यावरण संरक्षण ल बढ़ावा बर दिस संदेश। अउ राजनांदगांव के हृदय स्थल कहे जाए वाले बूढ़ा सागर के बगल अउ बस स्टैंड के ठीक सामने स्थित अंशदीप इलेक्ट्रॉनिक्स म होली के दूसर दिन अचानक आगी लगे ले अफरा तफरी के हो गइस माहौल। आनन फानन म फायर ब्रिगेड की गाड़ी ल बुलाए गइस। बहरहाल आगी म काबू पाए गइस।